मेरा मोहरद है पिया कर सब भूल जाएगा। अच्छा तब ऐसन बात बा का ये भौजी? तब तो तहार मजे मजे बाहू। काहे से तहार सोइया जी जागले रहता रे आ तू अपन यारवा से बाझले रहता रू। तो अब तहारा डेरोइला के काम नइखे, दबा के अपना मजनुआ से मजा लेहला के काम बा। बताइए भैया लोग, भौजी के नसीब केतना नीमन बा। ऐसन नसीब तो भाग वाला के मिलेला। इनकर सोइया जी घर ही रहता रे, आई अपना जनुआ से भेंट मुलाकात कइयो लेता री। हई भौजी अपना नैहर के जानू के बोला के भेंट मुलाकात कर लेता री। इनकर सोइया जी देखियो लेता रे। तबो कोनो परेशानी नइखे ये भैया, काहे से कि इनका मरद मुँह दे तो पियकड़ हवन, मार के टाइट रहता रे आ सुबेरे तक सब भुला जाते बाड़े। देखी तो ये भैया लोग, पियकड़ मरद से शादी कइला के केतना बढ़िया फायदा बा। शादी के बाद प्यारो जिंदाबाद, यारो जिंदाबाद। कोनो परेशानी है नइखे। जेंगा नैहर में प्यार होत रहल वही अब ससुरों में प्यार होता। बाकी कोनो लड़की पियकड़ लड़का से शादी करे खातिर राजी ना होत रही हो। अब देख ली ना बियाह कोइला के कितना बढ़िया घाटा बा। काश हमरो जनुआ के शादी कोनो पियकड़ लड़का से हो जाई, हमारा से तो असंभवे बा। तब हम मिले खातिर ओकरा ससुरा में जइती आ खूब प्यार मोहब्बत करती। अगर सरकारी नौकरी वाला से हो जाई तो हमार तो किस्मती फूटल बराबर बा। काहे से अगर हम मिले गईनी भुलाइयो के पकड़ा गईनी नु तो उ ना दबा दबा के मरी हस कि सारा बाबा सिरे उखाड़ दी हस। और ओकरा बाद से कहत फिरे यारे मरल ये कसन से भरपूर।